कितना करे सकबो। मुद्दा वाली क्या बात है? अरे वो ये लोग, ये फुलचुकी लोग क्या? ओ देख रे फुलचुकी, हमन ला भांटा धरिहा कहाथे रे। वो इसमें फुसका भांटा धरता रहना। तो? के पारा में हर चीज होती, वो दुर्गा होती, लक्ष्मी पूजा होती, नवरात्रि के 9 दिन का कार्यक्रम भी होती। त नी करवाबो हमन के पारा में नी होय, हर साल होथे त हमरे पारा में होही, कैसे रे रंबा? हाँ रे फुलचुकी। खड़खड़िया तक कोई लोग के पारा में घोलती। खड़खड़िया घलो घोलबो, दुर्गा घलो कराबो, अउ भौजी मन घलो नचवाबो, जा फुसका के कर दला। तो इस साल हमारा मन होती कि ये होली डोकरी को हमारे पारा में गड़ियाती। होली डोकरी जिंदाबाद। वाह यार, यही तो मांग है रे। अउ सरपंच साहब, तू जानते हवा, जनम जनम ला हमरे पारा में सब चीज होता है। ए यार सरपंच साहब यार, इस साल हमारे पारा में गड़ियाने देती नहीं यार फुलचुकी, तुम लोग भी यार। क्या है, मैं सुना हूँ बड़े बुजुर्ग लोग बोले हैं, वो नंगरा भोंगरा हो के उसमें नाकने से गिरहा बाधा और खुजरी खसर्रा भाग जाती यार। तो हम लोग भी नंगरा होके कूदेंगे, कूदते कि नहीं रे, हैं? वो हंसने के लिए बना रहे, नंगरा होते ना। Wait a minute, wait a minute, your goat is permanently right, but हम लोग भी नंगरी होके कूद सकती है। हम कूदबो। ठीक कहा। नंगरी होती है, हो जाती यार, हम लोग तो यार, देख लेती है रे, हो जा, हो जा, हो जा।